गायिका अंशिका कुशवाहा और आप लोगों के बीच में एक धमाकेदार गीत लेकर के आ रहल बानी गरीब गंवार स्टूडियो से। और ये गीत आप लोगों के आधा झूठ आधा सच चैनल पर सुने के मिली, जिनके डायरेक्टर हैं प्रोप्राइटर हैं परम आदरणीय आप भाई जयराम जी, जिनके देख रेख में ये गीत हो रहल बा। देखी कोनो लड़की के बियाह भइल ससुराल में पहुंचल बिया, नैहरे में गइल सखी कुल मजाक कर तारी की का हो सखी, ससुरा में गइलू तो तुहार रात दिन कैसे कैसे बीतल, ससुर जी कैसन बाड़े, देवर जी कैसन बाड़े, सैया जी तुहार कैसन बाड़े। उ लड़की बता रहल बिया कि हम का तोहरा के बताई कि हमार सैया जी से ज्यादा तेज तो हमार देवरा बा, हमके पते ना रहल कि हमार सैया जी खोपड़ी कितना हल्लुक मिली हर। उ लड़की अपन हाल बता रहल बे कि का भइल बा, कहे कि हमार देवर कितना तेज बा। जब देवरा के बतिया जब देवरा के बतिया पियावा से कहनी त डटले बाबे, पटक के कटले बाबे। बता रहल बे सैया जी हमार तो विश्वास ना करत अरे, उ देवर हमारे इतना ज्यादा चलाक बा, इतना ज्यादा चतुर बा कि 24 घंटा खाली हमरा ही फेरा में पड़ल रहेला। अब तो हमार सैया जी घरे ना होवन, परदेश में चल गइलन। उ का करता दुल्हन बतावतिया, गइला बहरवा सैया छोड़ी के अकेला, मौका के कलैया पलंग पे वैसे उलटल है बाबे, पटकी के कटल है बाबे। कि जब हमरा के पहली बार देखे बदे आई रहल, हमार सैया जी तो हमरा के ना देखलन, लेकिन देखही में हमार देवर बड़ा चतुर लागत रहल। आ इतना वो बेकार बा, जब देखा तब खैला फंगा के जैसे हमरा आगे पीछे घूमत रहेला। एक बार बतावे कहतिया, कुंवारे